हेलो गुड मॉर्निंग सब केमती आसा सब भल रही बोली मोके आशा आज बर्तमान आज सकाल सकाल बाहरी पड़लु पड़िया जावाक आम बाटे टिया उठलु आहरी गोटे लकाई ताके जागली आज मुई सी आइला पर कंटिन्यू करबी पड़िया जावाक पड़िया कौन कईटा है केमती देख बाटे जाऊ जाऊ देखीदेली गोटे एमती टेला गाड़ी लगे आमर बड़े यार बड़ बाबा आराम से गलाइनी केते सुंदर प्यार से गलाइनी देखी देखा एमती जाऊ जाऊ पहुंची गलु काली मेला लगे नहीं उतरी कर जाकर आमर साफ पीवा दुकान लगे जाकर बायना के डाकली नहीं आसे बायना बायना बोले मिसे सुने ना तापर कहली ना ना बोलवा नहीं सुनला छा साटू दौरी कर तो छा के पूरा गाटिया देला जात के सदे बेंडा कुछ गरम गरम तारपरे हमके चा बनाई कर देला हमके नाना तारपर चा पी देलु पी कर आर बाहरी गलु आमर मंजिल लगे पड़िया जाई पहुँचला पर मोर सांग गोटे बेट पाइला ताके आरे हसाई देली तो देख केंती कहली आसी देख से काइटे कहला नहीं क्रिस का गाना सुनेगा ले बेटा एंती जाई जाई केटी गलु आम से दिन जाई रहा जगह लगे से बाटे छत्तीसगढ़ ए बाटे ओडिशा लगे केट देली आसी देखली केमती लगे से तो मन के से दिन में देखाई रही लोगर व्यू देखी देखा केमती लगलानी से बाटे माछ धरू मनाइलेनी डोंगा लगे जूम कर देखाइलेनी केते सुंदर डोंगा गाटी गाटी गलाइनी। जदि भल लागलानी लक्ष्मीकांत ट्रावेल्स के सब्सक्राइब करा।